थोड़ा से हाथ पे से बात बोले तो नौटंकी करे। अउ आपके भैया सीधा साधा दिखथे ना, देखो ओकर गुस्सा ला। कैसे लगे हे? हाँ? फिर भाई इसने ब्लॉग बनाए होंगे ना, चलो ना चटनी पूछइया, ना सॉस पूछइया। अब इच्चे देख के आए हों संगवारी हो, त इतना सारा चटनी का खा रही है। अब जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग। आज सुबह सुबह मेहमान आए हमारे यहाँ, छोटे से बेबी, वो भी अपन छट्ठी के कार्ड दे बर। तो चलो मिलवाता हूँ आप मन ला, है ना। और बाबू, हाँ बेटा, खराब हो गया होगा वो, दूसरा बना देती हूँ अभी तुरंत, ठीक है। हाँ, लड़की अभी सो उठा। चला, आ जा। अब बाबू के स्कूल के छुट्टी हो गए, स्कूल नहीं जाए। चलो, तो ये देखो, ये हरे मधु राकेश, रिश्ता में ससुराल तरफ से मोर ननद लगथे, ननद नंदोई, और मायके तरफ से भतीजा बहू भतीजा। डबल रिश्ता है, तेकर सेती हमन फ्रेंड जैसे रहिथन। अब ये छोटे से गुड़िया, ए दे, छट्ठी निमंत्रण दे बर आए हस ना बेटा, है ना? मैं क्या बन गई? आपकी क्या बन गई? मामी और दादी, है ना? कब है छट्ठी? छट्ठी में जाबो त तो देखहू आप मन गुड़िया ला, लेकिन छट्ठी से पहली देख लो, ये 3 महीना के हवय अभी। पा ना बाबू, अपने पैर फैला के बैठ के पा उसको। बाबू। दान कर देगा, वो तो। वो गुड़िया है बाबू, गुड़िया। छोटी बेबी है, तेरे को देख रही है, देख। रील्स बना ले वहीं पर जाके। नहीं, नहीं बाचा आदमी हूँ मैं। कैसे नहीं बाची? अरे पड़ी पड़ापड़ पड़ापड़। देखो। हाँ, देखो कितना गिरा। संगवारी हो, कितना बर्फ गिरत हे, पूरा मिस्त्री मन खड़े हे, ते सब झन देखा। अरे बाप रे, रोड ला देख तो, वहाँ से पूरा बर्फबारी हो गई। आज खाना खाए जरूरत नहीं है, आज बर्फ ला सब झन लेके जाओ धर धर के। नहीं पड़त हे मेरा। फरा कौन कौन ला पसंद है हमारे घर में? कौन कौन फरा खाथो, कमेंट कर करके बताहू। मोला। मोला। मिट्ठू वाला। मिट्ठू वाला ज्यादा पसंद। अरे यार, अरे यार। ए बाबू। संगवारी हो, मिट्ठू से भी ज्यादा बाबू पसंद है। हाँ। का चीज है? वो मतलब का? ये देखो फरा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हा आप मन से सीधा डायरेक्ट 2 दिन के बाद मिलत हूँ, काबर कि कल इतना सिर दर्द करत रहिस मम्मी के भी, मोरो तन वीडियो वीडियो बनाए के मन नहीं करिस, ब्लॉग व्लॉग कुछ भी शूट नहीं करे हूँ। तो अभी सुबह के 10 बजत हे और नाश्ता बने हे आज फरा, ये देखो, है ना। और बाबू के स्कूल के छुट्टी हो गए हे, बाबू ला भी कीड़ा काट दे रहिस हे दतैया, तो ओला बुखार हो गए रहिस ओकर हाथ में, कीड़ा काटे रहिस तेखर वजह से, तो ओकर स्कूल ला छुट्टी करा देन। 2 दिन तक एकदम बुखार रहिस तेखर वजह से। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में बने रहो, का स्पेशल होने वाला है अपन ला थोड़ा देर के बाद में पता चल जाही। अभी फिलहाल तो नाश्ता करथन फरा के। चला बाबू, बाबू है ना सादा वाले पसंद करथे दी, उबाले वाले ना, तेकर सेती ओकर लिए से नॉर्मल। आज पति देव खावत हे, कैसे लगे हे? हाँ? फिर भाई इसने ब्लॉग बनाए होंगे ना, चलो ना चटनी पूछइया, ना सॉस पूछइया। अब इच्चे देख के आए हों संगवारी हो, त इतना सारा चटनी का खा रहिस हे। अब पानी भी अभी देख के आए हों, देख। जय जोहार संगवारी हो। नाटक करथे हो एकदम। बेइज्जती, बेइज्जती, गजब बेइज्जती। पति के सेवा। अच्छा, का देख रेख नहीं करत हो तोर? अभी जस्ट सॉस दे के आए हूँ, पानी दे के आए हूँ। आप मन के सामने ना थोड़ा सा एटीट्यूड दिखावा, देखो, देखा तो। चलो मैं भी खा लेता हूँ, ओकर बाद मिलता हूँ आप मन से, है ना। सब्जी में बनाने वाला हूँ आज, कटहल के सब्जी बनी। पति देव भड़क गए हे, का हो गया बता? का हो गया? दिमाग खराब मत कर, बता दूँ। काबर का? काबर का? नहीं मिठाए का? नहीं मिठाए? मिठातिस नहीं ना। बात नहीं कहा तुम्हारा। थोड़ा से हाथ पे तो बात बोले तो नौटंकी करे। अउ आपके भैया सीधा साधा दिखथे ना, देखो ओकर गुस्सा ला। हाँ? दबाए वहाँ तक ठीक है। जब जान रहे आज मोर तबीयत ठीक नहीं लगत है, तो थोड़ा नाश्ता पानी डिले करके दबा देते तो का होती? तब भुखा गया है भगवान, पति देव भुखा भी गया, तो नाश्ता जब बनाना जरूरी रहिस ना। चल डॉक्टर के पास जाबे। अतना मालिश करे, अतना तेल में घस घस के पूरा मोर पसीना निकल गई। ओकर बाद मुंह कान ला कैसे बनात रहिस? कहाँ मुंह कान बनाए? हैं? मालिश करे बर। संगवारी हो, सुबह का नाश्ता खाना बनाए बर एकदम जल्दी जल्दी हड़बड़ी हड़बड़ी हो जात हे। हाँ। अउ ये पैर दबा ल किथे तब गुस्सा त आबेच करही है ना, थोड़ा बहुत, ज्यादा नहीं। काबर नहीं दबाबो किथे? दबाबो नहीं, दबाबो। मोला हंसी आथे एकर गुस्सा सुन सुन के। सुन ना, गर्मी छुट्टी लग गई जी। जाओ का घूमे ला गर्मी छुट्टी में? कहाँ जाओ? कहूँ कहूँ। कौन तोला लेगी? बुला मोर में तोला। दादा। कौन लेगहू संगवारी हो बोल, गर्मी छुट्टी में अपन घर घुमाए बर, तेला कमेंट करके बताहू आप मन। कौन लेगी तेला बुलाओ, दे तो पूरा। सब जाथे जी, मम्मी मन के छुट्टी हो जाथे, गर्मी छुट्टी, बच्चा मन के कम, मम्मी मन के ज्यादा। का कैसे? वो जात होही तो देरानी जेठानी के बन जाए। ये दाई, बाबू क्या बोल रही थी आज सुबह सुबह? कौन कौन अपने पापा से प्यार करते हो, कमेंट करके बताना, ऐसे बोल रही थी क्या? है ना? बोल के बता तो एक बार, बोल के बता। एकदम साफ साफ बताना, तू मम्मी से ज्यादा प्यार करती कि पापा से? कमेंट करके बताना कौन कौन अपने मम्मी से प्यार करता है। वाह। तेरे को पूछ रहे हैं हम लोग। हम लोग तो तेरे को पूछ रहे हैं। हम लोग तो तेरे को पूछ रहे हैं। कौन कौन अपने पापा से प्यार करता है? उसको छोड़ना भाई, तू अपना बता ना, तू मम्मी से ज्यादा प्यार करती कि पापा से? अपना बता, जल्दी बता। मम्मी, पापा, दादी, दादा, मम्मी, पापा। एक का नाम ले, एक सबसे, का। सबसे। मम्मी, पापा, दादी, दादा, पापा, दादा। दादी के फोन आए, हमारे दादी के। मम्मी दादी संग बात कर। जा बेटा, दादी से बात करके आ। चल, जा ना। बड़ी दादी आ जा। वो तो बड़ी दादी, मेरे हाथ में मत लिख दे। आ जा, बड़ी दादी से। पूरा फिनिश कर डरे, सो नाश्ता लेट से बुला देता, का होती? अपना दादी और पापा बात करी ना, तेला सुनाहूँ आप मन। ओकर बाद ना, तहाँ ले जैसे भी आ गया। ए दादी, माँ बात कर। ये नहीं, कोकरो बाप की याद नहीं करा। ना नानी के याद करा, ना नाना के याद करा, ना मामा के। बात करी करते रहो, वही तक बस। बुला लेते सब जन। ये आगे माँ। हेलो। हाँ, प्रणाम माँ। प्रणाम। हाँ? हाँ। ज्यादा आशीर्वाद मिला कि पापा तो पापा। दादी से बात करे बर। हैं? पापा अपन डेस्टिनेशन में पहुंच गए, यहाँ से निकाल के लाई तो। बड़े दादी के तबीयत खराब है, तेला बताए बर फोन लगा है दादी ह। बाबू आना। चल, मैं पापा ला भी नाश्ता दे देता हूँ। और? भयानक मया करथे अपन बहिनी ला। और चाहिए? और चाहिए? ओतका मया मोला नहीं करत होही दादी। हैं? सही बात। सब ला अपन भाई बहिनी बर मया रहिथे जी, नाती नतनीन बर भी रहिथे। तो एक बात और हमारे घर में जैसे भी आहे। दादी दादा के ना, अपन नाती और नतनीन बर सबसे ज्यादा। अपन लइका भी ज्यादा मया रहिथे। बात तो सही है, नानी नाना भी, दादी दादा भी। हाँ, मतलब ठीक कहा। ठीक तो कहा ना। जतना मोर माँ ह मोला प्यार नहीं करे, उतना मोर लइका ल प्यार करथे। सही तो। लेकिन एक डार्क रियलिटी बताऊं, जतका तोर लइका ल प्यार नहीं करे ना, ओखर से ज्यादा टिंकू के लइका ल प्यार करे। बात तो सच है, लेकिन अभी मोर भाई के शादी ये नहीं होए, जब मतलब शादी ना, होई। दादा दादी मन बहुत ज्यादा प्यार करथे। चाहे ककरो भी दादा दादी रहे। करथे, लेकिन जैसे अभी अब मोर भाई के शादी नहीं होए, तो ओखर बेबी कहाँ से आ जाही? तब तक तो बाबू ही ओखर लिए सब कुछ हरे ना। अब वो जब के बाद तब देखे जाही होही। नहीं जी, नानी नाना मन भी प्यार करथे। करथे गा, नहीं करे कि नहीं कहा। हमर खुद नानी नाना मन कितना प्यार करे। लेकिन जब टिंकू के लइका हो जाही ना, तो थोड़ा कम हो जाही, लेकिन प्यार करही। ओकर तरफ प्यार ज्यादा हो जाही। अभी अकेला हमेशा पास में रही, अपन जो बेटा के बेटी बेटा रही नाती तेन ह, और बेटी के ह दूरेच में रही हमें। कभी कभी अनर्थ नहीं लेना है, मैं जिन बोला था तेन ला। समझ गए वो बात ला, मतलब थोड़ा से कम हो जाथे ऐसे। प्यार रहिथे, इससे लेकिन पता लगत है मोर ऊपर जाके एफआईआर कर दे। अरे हाँ, देख ले, बाते बात में मोरो फरा ल खाए लगिस। अब मैं काला खाहूँ, कढ़ाई में फरा नहीं बचे हे। बचे तो ना देखा ना, नहीं बचे का? बचे हे संगवारी हो, ये देखो, ये देखो। चूतिया बना दे। चलो ठीक है, ब्लॉग में बने रहो आप मन। दादी संग बात करत हे। अब मोर ले फुर्सत मिली त रोशनी मेर बात करबे। सबले ज्यादा मया कोन ला करथस, पूछ ले दादी। पूछ ना, आज पता चल जाही, पूछ ना। सुन ना दादी, मोला एक बात बता ते, हाँ, ते पापा बर ज्यादा मया करथस धन मोर बर? तो वो एक ठन ला चुन का। दोनों में से एक झन ला चुने लगही, तो ला चुन देते, ला बता। हाँ? मोर बर ज्यादा लगथे? मोला नहीं लगे। चलो ठीक है, ज्यादा बोर हो जाहूँ संगवारी हो। संगवारी हो, आज के ब्लॉग इसमें छोटे मोटे रहिस हे नानचुन। आप मन ला पसंद आए होही त लाइक जरूर कर देहू, कमेंट करके बताहू कैसे लगिस हे। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।